तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, कैसे हो आप मन? सब बने बने? तो भाई आज की वीडियो में एक बार फिर आप मन के बीच में लाए हवं नवा फिल्म के अपडेट, नवा फिल्म के जानकारी। तो संगवारी हो, वीडियो में पूरा बने रहिहू। साथ ही साथ आप मन ला मैं बताना चाहत हूँ संगवारी हो कि अमलेश नागेश भैया हा पिछला वीडियो में बोले रहिस हे कुछ फिल्म करे के बाद कि भाई मैं दोबारा शायद आ पाहूँ छालीवुड फिल्म के दुनिया में, मगर संगवारी हो एक बार फिर ओखरे पिक्चर आवत हे। ते दोनों के बीच में का बात हे, ये चीज ला पूरा जानबो, तो वीडियो में भाई पूरा बने रहिहू। त संगवारी हो, आप मन के बीच में एक बार फिर नवा फिल्म अवैया हवय, जो कि संगवारी हो आप मन ला बहुत जल्दी देखे बर मिल जही। और फिल्म के नाम हे संगवारी हो गुइयां 2, जो कि संगवारी हो गुइयां 2 के बात अगर हमन करबो संगवारी हो, तेखर जे निर्माता हवय वो मोहित साहू जी हवय और गजेंद्र देवांगन जी हवय। और एखर जे निर्देशक हे संगवारी हो, वो हवय अमलेश नागेश जी और रजक सिंह राजपूत। और स्टार कास्ट के रूप में जोन काम करे हे संगवारी हो, वो हवय आप मन के अमलेश नागेश जी और दीक्षा जायसवाल जी। और ओमा बड़े पर्दा के हीरो हीरोइन मन भाई अब देखे बर मिलही ए फिल्म म, जो कि नाम हे संगवारी हो दिलेश साहू जी और प्रकाश अवस्थी जी, जो कि गुइयां 2 फिल्म म आप मन ला देखे बर मिलही और कुछ नया चीज देखे बर मिलही ए फिल्म म। मगर संगवारी हो, आप मन ला मैं बोलना चाहत हूँ भाई, बताना चाहत हूँ कि गुइयां 2 फिल्म म अमलेश नागेश जी ह निर्देशक भी हवय और स्टार कास्ट के यानी कि हीरो के भी काम करे हवय। और पिछला जेन फिल्म रहिस हे संगवारी हो टीना टप्पर, वो लगे के बाद म कुछ दिन के बाद म ओखर एक वीडियो आए रहिस हे सोशल मीडिया म, जो कि स्पष्ट रूप से ये बोलत रहिस हे भाई कि मैं छालीवुड जो दुनिया हे, छत्तीसगढ़ी फिल्म के जो दुनिया हे, ओमा मैं आप मन के बीच म शायद आ पाहूँ। तो भाई मोर तो अब समझ नहीं आते कि एमा एक बार बोलथे अमलेश नागेश भैया हा कि मैं नहीं आवं और डायरेक्ट एमा एंट्री हो जाथे। तो भाई ये मोर समझ नहीं आते, आप मन कमेंट में बताहू, आप मन ला समझ आ जही त। दूसरा चीज ये है संगवारी हो कि जेन गुइयां 2 फिल्म है, ओखर पहली जेन गाना है संगवारी हो, यानी कि तोर बैरी नैना, वो बहुत ज़्यादा भाई छत्तीसगढ़ में इतना ज़्यादा ट्रेंड करत हे। मोला तो ऐसे लगथे कि ये फिल्म के आवत ले, गुइयां जेन 2 फिल्म के आवत ले ना, तोर बैरी नैना ह भाई इतना ज़्यादा ट्रेंड करही कि छोटे-छोटे लइका मन घलो ना गुनगुनाए ल धर लिही। मगर भाई एक ठी बात हे कि अमलेश नागेश भैया जी ह पिछला वीडियो में स्पष्ट रूप से जेन बात बोले रहिस हे, वो व्यक्तिगत बोले रहिस हे कि व्यक्तिगत डिप्रेशन में बोले रहिस हे। अब लोगन मन कुछ-कुछ ये भी चर्चा पर चर्चा में कहथे कि भाई वो पिक्चर ला प्रमोशन करे बर बोले रहिस हवय, और कोई समझ नहीं आती कि वो का चीज़ बर वो चीज़ ला बोले हे। मगर जो भी हे संगवारी हो, आप सब झन के बीच और हमार बीच में आ गे हे दोबारा फिर वापसी हुआ, ये हमर मन के लिए बहुत बड़े हे, काबर कि हम सब झन ओला चाहथन, पसंद करथन। और जो भी है ओखर व्यक्तिगत जो डिप्रेशन रहिस हे, गुस्सा रहिस हे, चाहे हमर बर होए, चाहे और कोई व्यक्तिगत जो ओखर जो भी हर आदमी के छोटे मोटे जो भी है दुश्मनी त रहिबे करथे, ओखर कारण भी हो सकथे या फिर प्रमोशन के कारण से भी हो सकथे, अब ओखर व्यक्तिगत की बात है, ठीक है। और बात करथन अब गुइयां 2 के संगवारी हो, तो गुइयां 2 में आप मन ला कुछ नया चीज़ देखे बर मिलही, काबर कि प्रकाश अवस्थी भैया जी ह ए फिल्म में काम करे हवय। साथ ही साथ में ये जो दिलेश साहू जी है, वहू काम करे हवय। अमलेश नागेश भैया तो भाई कुछ नया चीज़ हमेशा दिखाए के काम करथे, काबर कि हम सब झन ला भाई फुल हंसाथे, गुदगुदाथे और नया चीज़ दिखा के हम सब झन के इंटरटेनमेंट करथे। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ, ये जो फिल्म हवय, वो ह 2/5/25 को रिलीज कर दिया जाही, यानी कि 2 तारीख 5वां महीना 2025 को आप सब झन के नज़दीकी सिनेमा घर में देखे बर मिल जाही। ठीक है संगवारी हो, फिल्म के नाम हवय गुइयां 2। संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहत हूँ एक बार फिर, अमलेश नागेश जी के फिल्म हरे गुइयां 2। और भाई पिछला बार तो बोल दे रहिस हे कि मैं नहीं आ पाऊँ, मगर एमा फिर काम करे ल धर लिस। तो ठीक है, कोई बात नहीं संगवारी हो, अब एमा तो डायरेक्टर निर्देशक अमलेश नागेश जी हवय। तो भाई हमन ला सब झन ला हताश नहीं होना है, काबर कि अमलेश नागेश भैया आप सब झन ला, हमन ला पूरा हंसाए बर गुदगुदाए बर आवत हे फिर एक बार। तो ओकर फिल्म ला देखे बर जाना है संगवारी हो, बहुत जल्दी आही आप मन के नज़दीकी सिनेमा घर में। तो संगवारी हो, अतके तो जानकारी छे यार, अब दूसरा वीडियो में फिर आबो कुछ नया जानकारी ले बर। और अमलेश नागेश भैया कहे के बाद मुकर जथे, ओला ध्यान भी नहीं रखना है आप सब झन ला, काबर कि हम सब झन ओला चाहथन, पसंद करथन एकर पाए के। ठीक है, फिर संगवारी हो, अगले वीडियो में मिलबो, ओतका म जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो भाई नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो, इसने वीडियो देखे अउ जाने बर। ओतका म जय जोहार।